बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। अनंत कोटि संत महापुरुषों की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। अमर धाम वासी आत्मा की जय हो। भगत और भगवान की जय हो। भारत भूमि की जय हो। धरती मात की जय हो। उमापति महादेव की जय हो। ठाकुर जी महाराज की जय हो। बाबा रामदेव जी महाराज की जय हो। गौ माता की जय हो। जम्भेश्वर महाराज की जय हो। अनंत कोटि विराजमान राम सभा ने हाथ जोड़ कर राम जी महाराज। हाथ जोड़ वंदन करूं मैं, धरूं चरणन में शीश। ज्ञान भगति मोहे दीजिए, दाता कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु सब मंगलम को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, प्रभु मिटे सकल भवसूल। चित्त शुद्ध कर दीजिए, मेरी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज स्वरूप में लीजो मोय मिलाय। निमण कर गुरुदेव ने मैं कथा करूं मुख बखाण। बोल्या शब्द सुणावजो भावक शिष्य जाण। बलिहारी गुरुदेव ने दिन में सौ सौ बार। बह जाते भव सिंध में गुरु आप उतारो पार। नमो नमो श्री हरि गुरु नमो, नमो नमो सब संत। जन दरिया वंदन करे, नमो नमो भगवंत। हरि वंदन गुरु वंदना, वंदन अनंती संत। हरि राम वंदन किया, दर्शेगा निज तंत। जय बोलो सतगुरु जी महाराज की। अनंत कोटि ब्रह्मांड नायक श्री ठाकुर भगवान के चरणों में कोटि कोटि वंदन और प्रणाम। लालासर सातरी धार्मिक और पावन नगरी और ई जगह पर एक पुण्य आत्मा की यादगार के अंदर पुण्य तिथि की सत्संग, डूडी परिवार, वैकुंठवासी आत्मा श्रीमती स्वर्गीय फूसी देवी, 1/1/2017, जिन्होंने वैकुंठ की यात्रा की और इनके सुपुत्र परम सम्मानीय हनुमान जी डूडी और इनके परिवार द्वारा पंचम पुण्यतिथि की सत्संग संतों के सानिध्य में समस्त बिराजोड़ा गांववासी, भाई गनाई, सगा प्रसंगी, कुटुंब कबीलो, बेन बेटी, व्यासपीठ और सभी ने कोटि कोटि वंदन और प्रणाम। सज्जनों, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत नहीं मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकाल दो, प्रेम कर लो श्री राम से। जीं जगह पर हरि को कीर्तन वे, संतां को आदर वे, और जिके घर में माता पिता की सेवा वे, और संतां रो आदर वे, और गऊ की सेवा वे, वो साक्षात्कार में तीर्थ है, तीर्थ है। अभी भाग प्रसंग आयो, भाग भला जके घर संत पधारे। अपने बीच में मंचासीन परम सम्माननीय संतों के चरणों में कोटि कोटि वंदन और प्रणाम। क्योंकि महापुरुष बड़ो सुंदर शब्द लिखियो है कि निमण बड़ो संसार में नहीं निमे सो नीच, निमे नदी को गूंदलो जण वो रेवे सदा नदी के बीच। जेड़ो आपां संग करां बेड़ो आपां रे रंग लाग जाई, जेड़ो आपां पाणी पियां बेड़ी आपां की बाणी बण जाई, जेड़ो आपां अन्न खावां बेड़ो आपां को मन बण जाई, और जेड़ी आपां दृष्टि राखां बेड़ी आपां ने सृष्टि नजर आवण लाग जाई। और कवि बाणी में लिखियो संत, बाजो कम करो थोड़ो। भाग भला जाने हरिजन मिलिया, पड़ियो समद में सीर। भाग भला जाने हरिजन मिलिया, पड़ियो समद में सीर। हंसो बण चुगे लेवीजे रे प्राणी, नाम अमोलक हीर। प्रभु रा गुण गाय ले रे प्राणी, तेरो जब लख सुखी शरीर। पहला सुख है निरोगी काया, स्वस्थ शरीर वे, रिप्यो पैसो हाथ रो मेल है और सुख दुख परिपाटी संसार को नियम है। सदा सुख नहीं रेवे और सदा दुख नहीं रेवे। दुख आया बिना दुख रो अनुभव नहीं बता सकां और सुख आया बिना सुख री संज्ञा नहीं दे सकां। पहलो है संसार में सुख शरीर निरोगो, क्योंकि आ आपणी खेती है, ज्यों आपां री उम्र जावे, मिरगा जेड़ा आदरा कोनी हुवे, आदरा जेड़ा खादरा कोनी हुवे, खादरा जेड़ा पुनर्पुक कोनी हुवे, पुनर्पुक जेड़ा पुक कोनी हुवे, पुक जेड़ा असलेटा कोनी हुवे और असलेटा जेड़ा मगा कोनी हुवे। और मगा ताई किसान ने विश्वास हुवे कि मगे में बरसात हो जावे, अर धोरे को खेत हुवे तो और तो धान हुवे नहीं हुवे, मोट तो हागेड़ा ही हो जावे। पण मगळा नखतर निकलिया पछे नखतर आवे पूर्वा, चित्रा, उत्तरा, हस्ता। बाहू भलाई पोयो नीचा नी जाए, ऊपरा नी हुओ काढ़े कोई नी। तो आपां ने भेळिया हूं भजन करना है। भेळिया किसी है कि जित्यो शरीर निरोगो है, बैठ भी रह सकां, सब कुछ कर सकां। अब एक प्रसंग आडो और आ जावे कि भजन करां कि काम करां, तो संत बड़ो खुलासो कर दियो आपरी बाणी में। हाथ काम मुख राम, सभी बोलो। हाथ काम मुख राम, हृदय साची प्रीत, दरिया गृहस्थी संत की, आ ई है उत्तम रीत। हाथ काम और मुख राम, अठे ताई तो बात बिल्कुल हो रही है, पर अठे ताई तो चोर वे जो कोई साकी न बोले, और कोई ठगो आवे आपणे घरे के चांदी रो होनो बणा दे, वो भी काम में ले सके। लेकिन बात आगे जा रही है, हाथ काम मुख राम, आगे री जकी प्रसंग बीं पर ध्यान राखो, हृदय में साची प्रीत है। राम जी साचे मन राचे, साच कहता डरिए नहीं, उजड़ खेतां खड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, राम सिंवरता संकिए नहीं, हळकी बात रे हंकारो लगाजे नहीं, 2 रुपया कोई धर्म रे नांव निकाल दिया है तो दान देर पिछताजे नहीं। दान दे परो और आपां पिछतावो कर लियो कि इतना रुपया लाग गया तो दान निष्फल हो जाए, बीरो फल कोनी मिले। थोड़ी रिपीट कम करो, ईं पर ध्यान दो। बोलो राम, सभी बोलो राम, प्रेम से बोलो। ईं धरा ने कोटि कोटि वंदन और प्रणाम करूं। ईं धरा पर कई बार निकलिया भी हां, लेकिन ईं धरा रा दर्शन करने का भाग आज जाग्या है। और आज आपां रे 2022 ने सीख दीवी और 2023 को आपां स्वागत करियो। परिपाटी है, दिन बदले, पल बदले, लेकिन सत्संग में संत लिख दियो, एक घड़ी आधी घड़ी, एक घड़ी आधी घड़ी, आधी में भी पुनियात। अठे तांई तो बात बिल्कुल हो री है, लेकिन बात आगे ध्यान करणो साखी में कि तुलसी सत्संग कोई संत की, तुलसी सत्संग कोई संत की, जद कटे करोड़ अपराध। अब संत किने कहवे? आपो त्याग जगत में बेटा नहीं किसी से काम, उन संतों में अंतर नहीं बन संत के और चाहे राम। आपो कांई है? जको आपां रे कन म्हारो म्हारो है नी, ओ जक दिन खत्म हो जी, आपां गृहस्थी भेख रे मांयने संत की उपाधि प्राप्त कर लेवां। पर जितो म्हारो म्हारो रही नी, जित परमात्मा के धणी तू थारे रो बण्योड़ो बैठो है, तो म्हां कानी तो तू आस ही कोनी लगाई है। ई वास्ते महापुरुष लिखियो है कि सत्संग कीजिए संत की, क्या नुगरे से काम, नुगरो ले जावे नरग में, संत मिलावे है राम। संत मिलावे राम, ज्ञान की जागिया चाढ़े, दे अपना उपदेश नारगी बायर काढ़े। मंगल गिरी हूं के थे बे अमर बसावे धाम, संगति कर लो संत री, कांई नुगरे से है काम। सुबह उठो, सब पहली धरती ने वंदन कर, दोनों हाथ सामने करके एक श्लोक का नित्य जाप करो। बोलना क्या है? कराग्रे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मूले गोविंदाय, प्रभाते कर दर्शनम। धरती माता को कोटि कोटि वंदन और प्रणाम। थे भक्त लोग मने बैठा दीख रिया हो, मैं भी बैठा थाने दीख रिया हूं, पर थांको जको मन है वो मने नहीं दीख रियो है, तो म्हारो मन भी थाने नहीं दीख रियो। अबार मन में केड़ी खेती हो री है और केड़ो राम रूपी वृक्ष रे मांयने पाणी दे रिया, बेड़ो ही रूंखड़ो गेरो हुई, बेड़ो ही रूंखड़ो फळी, बीहूं आगे एक पांवडो ही रखे कोयनी। जणे संत स्पष्ट लिख दियो, पहले मन अपना परमोदो, पीछे पांवडो दीज्यो, भक्ति मन भावे तो कीज्यो, मांयलो मन कियो नी माने, तो दोष गुरु देवता और घर का माँ बाप ने मती दीज्यो। आ सत्ता आपां रे सामी है। हंसा निकल गया काया से, खाली पड़ी तस्वीर। घणा मनावो देवी देवता, घणा मनावो पीर, आवे परवाणो मोटे धणी को, जण जाणो पड़े आखिर। लेकिन धन्य है वो आत्मा, बी आत्मा री कृपा हूं शरीर रूपी संसार रे मांयने जद आ कृपा हुई, केड़ा कोई सुपात्र पुत्र जन्मे और अपने पूर्वजों की आत्मा पुण्यतिथि की यादगार में कोई सत्संग करावे। अब सत्संग कांई है? सत्संग कोई पेटी बाजा ढोलक नहीं वे। सत्संग है सत और संग, और सत नांव संसार में केवल एक है। दशरथ जी रे घरे राम जी आया, वही सत्य नहीं है, वही काम पूरो होणे रे बाद में सरयू में समाधि लगा दी। वासुदेव जी रे घरे भगवान कृष्ण आया, वही अटल सत्य नहीं है, काम पूरो होणे रे बाद में एक भील को बाण लाग गयो। अटल सत्य कांई है? चाहे राम जी रो वो, चाहे कृष्ण को वो, अटल सत्य उनका नाम है। और नाम है सत, और बी नाम री शरण में जावे और संग नाम रो करे, बीने केवे सतसंग। सतसंगत निज कल्पतरु सकल कामना देई, जैसी आपां की भावना ऊपर वालो बेड़ो ही फल देई। तो आपां ई जीव आत्मा री रूपी सभी 2 मिनट का कीर्तन करना, सभी मंजन करना, ये कीर्तन मंजन है। लो माथे ऊं काट उतार लां, अर कोई भाव जोग पारस नेड़ी आ जावे, तो वो लो सोनो बण जावे। लो भले ही टाटा को ही वो, लेकिन जित काट है, वा पारस बीने सोनो नहीं बणा सके, क्यों लो रे संपर्क में पारस आई नहीं है। वा राम रूपी पारस है, आत्मा रूपी लो है, और राम रूपी पारस आत्मा रे आडो, लो रे आडो विकार कांई है? काम, क्रोध, मद, लोभ और मोह। अब ए कोटे रे मांयने जगह तो सबरे दियोड़ी है, सबरे वास्ते चीज है, सब पांच तत्वां को शरीर है, ये सबरे वास्ते काम, क्रोध, मद, लोभ, मोह है। लेकिन कई संतां की शरण में जा और आने एकदम बंद कर दिया, और जको दरवाजो ही खोल और नहीं देखा तो आपां ने कांई ठा पड़ी किस मकान में कठे बोरी कठे रखियोड़ी है। हैं? और नी टूटा ने रात दिन काम में लेवे है, तो भी परमात्मा री कृपा हूं काट आडो फिरिया पछे आ राम रूपी पारस और ये आत्मा ने परमात्मा हूं मिला नहीं सके, जकी परमात्मा कोल कर आई कि मैं तो केवल भजन ही करूं। गर्भवास में दुख पायो, हरि से करी पुकार, पल भर भूलूं नहीं जे मैं कोल वचन किरतार। तो आप सभी कीर्तन करना, जिन्होंने प्रसाद नहीं ली है वो प्रसाद ले लेना, और प्रसाद के बाद में ये भगवान का नाम है महाप्रसाद। आ महाप्रसाद देवता ने नहीं मिले, आ तो मृत्यु लोक रे मांयने मनुष्य ही प्राप्त कर सके। कर्म और भोग रो वो समाधान कर सके। कर्म कांई है, दो प्रकार को है, शुभ करो तो शुभ, अशुभ करो तो अशुभ हो जाए। भगवान कृष्ण कने एक हीरा हूं भर्योड़ी थैली पड़ी है, पर आपां ज्यूं सभा बैठी है, अठीने दुर्योधन बैठो है, अठीने युधिष्ठिर बैठो है। भगवान पहलपो दुर्योधन ने बुलायो, दुर्योधन अठी आ, ई थैली रे मांयने हीरा है और ई सभा रे मायने जा, ई सभा रे मायने श्रेष्ठ आदमी है जके ने एक एक हीरो बांट राजा और बाकी हीरा पाछा लिया। अब ले जावण वाळो कुण हो? दुर्योधन। दुर्योधन मन में विचार करियो, भगवान क्यूं फोड़ा घालो, ई सभा रे मायने म्हाऊं श्रेष्ठ तो कोई है ही कोनी। ठीक है, आप कहो तो मैं जाऊं जरूर, लेकिन म्हाऊं श्रेष्ठ ई सभा रे मायने कोई दिखे ही नहीं है। दुर्योधन गया और सबरे कानी नजर घुमाई, कियो ऐ श्रेष्ठ नहीं, ऐ श्रेष्ठ नहीं, आं में तो सबरे मायने श्रेष्ठ मैं ही हूं। एक ने हीरो नहीं बांटियो और भगवान ने हीरा भरियोड़ी थैली पाछी दे दी। भगवान कियो, दुर्योधन, इरे मायने तो हीरा जिता दिया जिता, ये एक हीरो तू बांट्यो ही नहीं। कियो महाराज, ई सभा में कोई श्रेष्ठ है ही नहीं। भगवान कृष्ण कियो, आ थोड़ी हो सके। कोई बात नहीं दुर्योधन, तू बैठ जा। अब भगवान युधिष्ठिर जी ने बुलाया। युधिष्ठिर, अठी आ, ई थैली रे मायने हीरा है, थैली किसी? बा हागी थैली। ले जावण वाळा बर्तन दो हा, शब्द सबरे वास्ते हागे ही है, ये बर्तन इती प्रकार का है। अब जके बर्तन में जेड़ी कृपा हुई, बी बर्तन में वस्तु ठहर जाई। बच्चा एक क्लास में 50 बैठे, जणे अलग-अलग नंबर क्यों आवे? मास्टर साहब जी पढ़ावे और सही तरीके हूं बर्तन मांडे, वो फर्स्ट डिवीजन आ जावे, आधो बर्तन रखे, सेकंड डिवीजन आ जावे, चौथाड़ो बर्तन मांडे, थर्ड डिवीजन आ जावे। मांडण की कोशिश करे तो बीरे सप्लीमेंट्री या ग्रेस पास हो जावे, लेकिन गुरुजी पुरस्कारी करे, बर्तन नहीं मांडे, बे तो फेल ही हुई, बाने फर्स्ट डिवीजन आवड़ा मैं कोई हुणिया कोई। अबे बर्तन एक ही हो दुर्योधन को, और बर्तन एक ही हो युधिष्ठिर को, पण वस्तु जकी भगवान दी, दोयां ने बरोबर दी। सभा रे भाई ने कह दियो, देखो भाई, ले जावण वाळा है जका दो है, पण वस्तु दोयां रे वास्ते एक ही है। युधिष्ठिर आंता ही प्रणाम करियो, नमस्कार करियो और भगवान आशीर्वाद दियो, खुश रहो, मौज करो, जुगो जुग जियो। इनी बहुत बड़ी कृपा है। मैं थाने कोटि कोटि वंदन करूं। आपणा बच्चा बाने संस्कार नहीं सिखाया, चाहे इंग्लिश मीडियम भेज दिया, डबल एमए कराई दी, चाहे कुर्सी कलेक्टर की मिल गई या सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस बन गया, लेकिन संस्कार यदि नहीं मिलिया नी, तो बे आपरो परिवार तो कांई ठा चला सके, लेकिन पूरे परिवार ने भेळो मिला और बे चोखी तरह ज्ञान देर नहीं चला सके। आ प्रत्यक्ष शिक्षा रे साथे संस्कार चाहिए। युधिष्ठिर जी कने संस्कार हा, प्रणाम करियो और भगवान आशीर्वाद दियो। और कह्यो, महाराज हुक्म करो, कांई करणो है? कियो थैली रे मायने हीरा है और ई सभा रे मायने श्रेष्ठ आदमी है जका ने एक एक हीरो बांट आणो है। हुक्म महाराज। युधिष्ठिर जी लेर गया, पूरी सभा ने घूम घूम देखिया, सबने प्रणाम करियो। सब परमात्मा रो रूप है, सब पर परमात्मा री कृपा बरोबर है। ठीक है, सुख दुख आपरा कर्मा का लेख है। अब हाव आपा कर्म मत छोड़ दिया, कर्म में लिख्योड़ो ही नहीं, नहीं, कुछ कर्म है प्रारब्ध के वे और कुछ कर्म संसार में करना पड़े है। आज अबार के आके मास्टर जी म्हारे बहुत बढ़िया सेवा करे रे, गौशाला रे मायने बड़ी अच्छी व्यवस्था सतरूप नु चलावे। केरी पूजा वे? शरीर की पूजा नी वे, ये कोठी की पूजा नी वे, कपड़ा की पूजा नी वे, मकान की पूजा नी वे, आदमी के अच्छे कर्म की पूजा वे। कर्म यदि अच्छा है तो किस्मत आपा की दासी है, कहीं जाने की जरूरत नहीं। लालासर सातरी की पावन भूमि, डूडी परिवार में पुण्य आत्मा की सत्संग में अठे ही मथुरा अर अठे ही काशी है। युधिष्ठिर जी पूरी सभा रे मायने घूम आया और एक ही हीरो बांट्यो नहीं, भगवान ने हीरा भर्योड़ी थैली पाछी दे दी। भगवान कियो, युधिष्ठिर जी, हीरा बांटिया नहीं? युधिष्ठिर जी कियो, महाराज कांई बांटूं, हुलजोड़ा मिनख हला है और थैली में हीरा कम है। हुलजोड़ा लोग है जका ज्यादा है, हीरा है इमें कम। महाराज, म्हारी नजर रे मायने तो मैं आ नहीं कह सकूं कि एक ही उलझोड़ो नहीं, म्हारे तो सब सुलझोड़ा है। और किने मैं देऊं और किने नहीं देऊं, वो भेदभाव वालो काम म्हाऊं है कोनी। और हीरा देवो तो मैं बांट आ सकूं, बाकी मैं तो आ ई कहूं थैली रे मायने हीरा कम है और हुलजोड़ा ज्यादा है। अब विचार करो, अंतःकरण को भाव चेंज हुया बिना आ कृपा नहीं हो सके। परमात्मा कृपा, थोड़ी बन्नू जगह दे दीजिए, माता बहना बैठ जाए। आप थोड़ा उठीने पधार जाओ। हाँ, माता बहना ने थोड़ी जगह दे दो। ये परिवार को अच्छो भाव है और हमेशा मैं सुनी कि संतां के सानिध्य में सत्संग हुआ है। अब एक बहुत बड़ी चीज है, तो सभी आप गोविंद का कीर्तन करना, मंजन करना। भजो मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। गोपाला तेरा प्यारा नाम है, नंदलाला तेरा प्यारा नाम है। भजो मन, भजो मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। हरि बोलो, अमर हो जाओ, डबल देवो। ये कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा। अरे सुमर सुमर नर उतरो पारा, सुमर सुमर नर उतरो पारा। भजो मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। हरि बोलो, अमर हो जाओ। हे बड़े भाग मानुष तन पावा, अच्छी आछे भाग मानुष तन पावा। हे सुर दुर्लभ सब ग्रंथों में गावा। अजी सुर दुर्लभ सब ग्रंथों में गावा। भजो मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। हे उलटा नाम जपत जग जाना, हे उलटा नाम जपत जग जाना। हे वाल्मीकि पे ब्रह्म समाना, हे वाल्मीकि पे ब्रह्म समाना। भजो मन, रटो मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। गोपाला तेरा प्यारा नाम है, नंदलाला तेरा प्यारा नाम है। राधे गोविंदा गोपाला तेरा प्यारा नाम। हे रामा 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 रामा। जय बोलो सतगुरु जी महाराज की, मात पिता गुरुदेव की, ओंकारा देव जी की राम सभा जुगो जुग जियो। बोलो राम। भोजन करने रे बाद में थाली ने क्यों मांजां? थाली बा आगे ही रेवे है, लेकिन आपां भोजन करने रे बाद में कोई बीं में ऐंठेड़ोपन आ जावे तो मंजन करने वो अलग हो जावे है। पर ज्यों ही आपां रात दिन रो आपां रो धंधो है, कोई भूल भरोसे अणजाण में कोई पाप लाग भी जावे तो ओ राम रूपी मंजन करने वो पाप है जको जगह छोड़ बठूं चल्यो जावे है। और महापुरुष लिखियो है, करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी करजियो मती इण छोटी उम्र के माय। पहली के प्रसंग में आयो कि भाग भला जके घरे संत पधारे और कृपा कर भव सागर तारे। भव सागर वो संसार है, पर गुरु महाराज कांई कृपा करे? सतगुरु कृपा कीनी, म्हाने जड़ी भजन वाली दीनी। म्हारा सतगुरु कृपा कीनी, म्हाने जड़ी नाम वाली दीनी। अरे सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। सबूं पहली कृपा कुण करी है? सबूं पहली परमात्मा कृपा करी है कि आपणो भाग जागियो है, जण मनुष्य जन्म रे मायने आणे को आपां ने अवसर प्रदान करियो है। पण परमात्मा कृपा भी कर दे, मान लो कोई डॉक्टरी में नंबर ही आ जावे तो कॉलेज बिना डॉक्टरी करे कठे? तो जगह बर्तन होणो बहुत जरूरी है। जण परमात्मा कृपा करने रे बाद में बर्तन कुण बणिया? माता और पिता। और आ मात पिता री कृपा है, और मात पिता री कृपा हूं ओ सात धातुआं को शरीर बण्यो, ईं रे मायने तीन है पिता का और चार है माता का। जण माँ आपां ने 24 घंटा याद रेवे, ई कुणी मात्र लागे तो आपां ने कोई शब्द आवे, ओई मावड़ी, आ कोई कोन के ओई बापड़ा रे। है। मात पिता री पहली कृपा है, जण पहलो निमण करो मात पिता ने उत-पुत पालण करिया, और दूजो निमण करो ई धरती माता ने जिण पर आपां पग लिया। अब मात पिता कृपा कर दी, परमात्मा कृपा कर दी, अब संसार में आया तो आपां रो नामकरण कर दियो गुरुजी, नाम भी आपां रो रख दियो, पांच नाम रो मौको दे दियो, रखां नहीं तो आपां री मर्जी है। बांरी तरफूं ज्योतिष टीपणे रे मायने जको तिथि के अनुसार संयोग पिए वो नाम बता दिया। अब रखां नहीं रखां बा आपां री मर्जी है, संत शब्द देवे पालन करां नहीं करां, बा ई आपां की मर्जी है। गवर्नमेंट स्कूल खोल दी, बच्चा पढ़े या नहीं पढ़े, बा आपां की मर्जी है। अब परमात्मा री कृपा हूं ब्राह्मण नामकरण कर दियो और अब परमात्मा री कृपा हूं गुरु महाराज शब्द ही दे दियो। अब शब्द ही गुरु महाराज दे दियो, मात पिता ही कृपा कर दी, कष्ट सहन कर। एक याद करो, माँ ने कितना कष्ट झेला 9 मास तक, उस माँ को कभी भूल सकते हैं क्या? एक विचार करो, जके घर में सासू और बहू रे एक दांत रोटी टूटे, बीं घर में सदा तीर्थ है। जके घर में बाप बेटे रे एक दांत रोटी टूटे, बीं घर में सदा तीर्थ है। और जके घर में भाई भाई रे एक दांत रोटी टूटे, बीं घर में तीर्थां को तीर्थ है। भायां में भलपण वे तो बैरी माने काण, टींटोड़ो समझ उळींजियो परिवारों रे पाण। और मरते समय रावण के ये बोल थे कि भायां की भीड़ भायां तणी भागे र भाई रूसे जणा विभीषण को बाण, कियोड़ो शब्द म्हारे राम जी रो बाण नाभि में लागे। तो सज्जना, आज परिवार का सदस्य आपां में संपन्नता नहीं है, आंख नहीं मिल रही है, और आपां जे कित्ती कृपा कर कठी दान पुण्य कर दो, वो दान आपां को भगवान के खाते में जुड़े कोई नी। पहली यात्रा अठूं करणी हरू करी। आ करण मत होजियो के नागौर इंदार सूं माट साहब आया भजन गार हरग रो रस्तो बता दे, म्हारे भरसे कठी खोटी हो जावेला। स्पष्ट वक्ता हूं, 47 साल की उम्र है, सुपारी का नशा नहीं है, किसी नृत्यांगना को नचा के आज तक सत्संग नहीं की और जीवन में करूंगा नहीं। यदि कोई सत्संगी जीव की आवे तो जरूर आप लोगों रा दर्शन करने पधारूं। खेल तमाशा में जावे, सारी रात गमावे, सत री संगत में जावे, जणा नींद घणेरी आवे। आ परमात्मा बहुत सुंदर कृपा करी है कि अबे मात पिता ही कृपा कर दी, परमात्मा ही कृपा कर दी, ब्राह्मण देवता ही कृपा कर दी, गुरु शब्द ही दे दियो। अबे कृपा फलदायी कद हुई? ई हगळी चीजां ने फलदायी करने वास्ते कृपा आप वाली चाहिए जी खुद री। अबे आपां ने निमंत्रण दे दियो, सत्संग ही राख दी, सब कुछ कर दियो, भोजन ही बणा दियो, आपां आयगा, अर आपां एक ही मिनट अठे नहीं बैठिया, आपां री किरपा तो आपां काम में ली कोनी, कांई भोजन आपां घर नहीं कर सकता कांई? आ व्यवस्था आपां पैसा हूं घरे नहीं कर सकता कांई? हर चीज आपां पैसा हूं घरे व्यवस्था कर सकता, उधारो पाधरो भी कर सकता, लेकिन आ सत्संगत कोई एक घड़ी नहीं, आधी घड़ी नहीं, आधी में पुनियाद की कोई रे कानां में पड़ जावे और जीव रो भाग जाग जावे तो मनुष्य जन्म सफल हो जावे। सरग और नरग अठी है, लोग के आगे सरग है, आगे नरग है। मैं कोई बात रे हुंकारो कोनी लगाऊं, कोई देख रहा कांई? 90 साल रा और बाबोजी जावे, गांव रा लोग वीरे को रोणो रोवे के गांव में कांई, घर में कांई घाटो हुयो है, कांकड़ में घाटो हो गयो। बाबो रामजी रा रूप हां, बाबे बिना रोटी घाटे नहीं ढले, और बाबे का तो प्रभु की कृपा हूं पछे भाव और विचार ही अलग हा, तो समझ लो बाबो स्वर्ग की यात्रा करी। एक बाबो बरस तो 90 ले लिया, 95 ले लिया, और जाणे रे बाद में गांव रा छाने चुरके ताळियां पीटे के अभी कोई भायां की चंवरी मंडे तो मंडे, ए जीवतो बाबो कोई रा घर बसण दिया कोनी, तो टिकट नरग रो है। अभी इण टिकट ने बणावण वाळो कुण है? कोई दूजो संसार में बणा नहीं सके। ई टिकट ने बणाणो है तो कृपा आपणी करणी पड़ी, और आ टिकट बणाणे की एक ही पाठशाला है, वो है सत्संग। जणा आ कृपा हुई। आप तो बड़ा गुणीवान पुरुष बैठा हो। बीकानेर की धरा में जद भी आणे को अवसर मिले और अठे गुणीवान की संज्ञा देऊं ई सभा ने, गुणीवान कुण हुवे? शरीर हूं दिखे नहीं, कपड़ा हूं दिखे नहीं, संस्कार से आदमी की पूजा होती है। आदमी के पास संस्कार है तो आदमी का जीवन सफल है, नहीं तो कई तो माने आई केवे, मार साहब क्यों गेला बणो, मारे तो मानखो गळे आयगो। मैं कांई मानखो कोनी मिलियो कांई? मारे तो छापड़ी छछूंदरी पकड़ीजगी। छोड़े तो फूंक दे, आंधो कर दे, खावे तो ब्यूं खत्म हो जावे। तो सज्जना, जिस जीवन में इस मानखे की पहचान कर ली और मानखो जीणे को तरीको कोई संतां कनूं सीख लियो और परिवार का संगठित और मिलर जीवन जीणे को तरीको सीख लियो, बीरे आनंद है, बाकी कोई रे आनंद नहीं। लोग तो दुविधा में जूझ रिया है। जणे महापुरुष लिखियो, भाग बड़ा जके रे घरे संत पधारे, ई परिवार को बहुत मोटो भाग है। जणे सालों साल बरसियां मनावे परमात्मा की कृपा हूं। अब आरो कर्तव्य कांई बणे? ए अबार आपां ने निमंत्रण दे, अर थोड़ी की चूक राख दे, थोड़ो की आपां ने पूछो तो नहीं करे, हरबरा में थोड़ी कमी हो जावे तो आपां कांई कहां के हरबरा नहीं वे जणे बुलाया ही केना। भी ई प्रक्रिया में खरा उतर रिया, पगां माथे खड़ा हो सा, बिराजो सा, बैठो सा, प्रसाद लेवो सा, राम राम सा, सत्संग सुणो सा, ए तो आपरो पूरो काम कर रिया है। अब गलती आंकी के आपां की? ओ काम आपां ने करणो पड़ी, जणा परमात्मा री कृपा हुई। अब बच्चों, पीरियड तो घणी 8 बणा दिए, क्लास में जार बैठे ही कोनी, बिने कांई ठा किसी पीरियड में किसो ज्ञान मिलियो। ई वास्ते सज्जना कर्म करणो पड़े, और कर्म तीन चीजां खुद ने करणी पड़े। खेती पाती वीणती, मोरां तणी खुजाल, जे सुख चावे जीव रो तो आपो ही आप संभाल। खेती खुद ने करणी पड़े, जणे ठा पड़े किसी खुणे में खात कम है और किसी खुणे रे मांयने किसी खात हूं किसी फसल हुवे, मिरगा उतरता और आदरा लागता मूंग हुवे, मोठ हुवे, किसा हुवे, बिने तजर्बो खुद ही वो खेती करणो जाणे जणे ठा पड़े, नी तो मगळा धान है जको आदरा में बा दे, पल्ले कीं पड़े कोयनी। ई वास्ते आ परिपाटी सत्संग तो खुद ने ही करणी पड़ी। अब आपां रे वास्ते संसार रे मांयने भारत भूमि की तो महिमा है, राजस्थान की तो महिमा है भाई। देवता की श्रेणी में देवो, चाहे संतां की शरण में देवो, चाहे सती और जती की शरण में देवो, पग पग माथे संतां का भजन करोड़ा पुण्य प्रताप है। अब आपां ने खाली कांई करणो है कि संस्कार रे मांयने पांच चीजां पहली धारण करणी है और पछे ही पाठशाला रे मांयने जावे जेड़ा हूं हां। अर बे पांच चीजां मीठो बोलण, निव चलण, पर ओगण ढक लेत, पांचूं चंगा नानका र हरि भज आता लेत। जण के आए संतां ने आदर देणा, चरण खोल चरणामृत लेणा। चरण किण केवे? एक चरण पगां ने भी केवे, एक चरण बाणी रे मांयने अलग अलग शब्द आवे, और ए शब्द राम के लाग लखन के लाग्या, लाग्या सीता माई। ए शब्द राम जी री कृपा हूं हनुमान जी रे लाग्या, जण बे कूद गया पाणी रे मांय। ए शब्द रंका लाग्या, बंका लाग्या, लाग्या सजन कसाई, सुओ पढ़ावत गणिका के लाग्या, लाग्या मारवाड़ की मीरा। एक शब्द तुलसीदास जी रे लाग्यो, देवण आळी दूजी नहीं, पत्नी ही। तुलसी हेत राम से, जैसा हरि से होय, चला जाय बैकुंठ को, तेरा पल्ला न पकड़े कोय। और छोड़ सासरे को रस्तो और भगवान की डगर पकड़ी। 77 साल की उम्र में भगवान कृपा करी। विक्रम 1631, चैत रो महीनो, रामनवमी को दिन, ब्रह्म लगन, चित्रकूट की घाट पे भई संतन की भीड़। तुलसीदास चंदन घस्यो बड़ तिलक करियो रघुवीर। और राम जी की कृपा हूं रामचरित मानस लिखियो। आज कोई जीवन जीणे को तरीको सीखणो चाहो तो रामचरित मानस पढ़ो। और लिखता टाइम लागी 2 साल 7 महीना और 26 दिन। बे तुलसीदास जी ई भारत में उत्तर प्रदेश बांदा जिला राजापुर गांव, विक्रम संवत 1554, साउण सुदी साती हूं, पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, सुसरो द्विवेदी, गुरु नरहरदास जी महाराज। पर तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास, भजन करिया भगवान का जण बन गया तुलसी। ई वास्ते सजना, जलम्या जण जेब कोई नी के ही, जलम्या जण जुगलियो पहरावे, मैं जेब हाल ताई देखी कोनी। पर जावता ही कई बाबोजी रे हांडो मैं करियो है अंतिम यात्रा में, बा बाबोजी नी चोळो पहरावे, पण जेब वाली जगह हाल ताई मैं देखी कोई नी। आ जेब बीच बीच में लागी है। आ जेब कोई मायतां की पुण्यतिथि में, कोई गौशाला रे मायने दान पुण्य में, कोई बेन बेटी के हाथ कांचली में, कोई भिखारी ने भूखे ने भोजन करावणे में, कोई प्यासे ने पाणी पिलावणे में खर्च कर दी, जकी तो जेबां सदा अमर होगी। और जेब ने कांटा मसळे रे मायने मसळ मसळ जमी में दाब दी, बा जेब आज अमर हुई, न कोई पहली हुई, न कोई आगे हुई। तो अठे तीन चीजां है, एक तन, तन यानी शरीर, एक मन, मन यानी चलावण वालो डलोर मन, और एक है धन। वो धन भी पवित्र करणो है, चाहे 2 ही रुपया देओ। चिड़ी चोंच भर ले गई नदी ने घड़सी नीर, धर्म करिया धन ना घटे, के गया संत कबीर। जण के आए संतां ने आदर देणा, चरण खोल चरणामत लेणा। ऐसा गुरुजी काई है? गुरुजी पर उपकारी, शरणे आवे जका ने लेवे उबारी। इस बाने में इतनी ताकत है, संतों के बाने में। और संतों के बाने को देखकर सीता जी ने लक्ष्मण रेखा का उल्लंघन कर दिया। क्यों, लक्ष्मण रेखा तो देवर रे हाथ में बाळक खेंच देई, वो बानो बार बार कोन मिले। और ज्यों ही लक्ष्मण रेखा हूं बारे पग रखियो और रावण कने बानो लियोड़ो हो, रावण असली रूप बणायो। सीता जी कियो, रावण छळी, पण बानो लेर छळी, आज थारे मौत री तारीख निश्चित होय चुकी है। जिस जिसने इस बाने का अपमान किया, उसका हमेशा नाश हुआ। ये प्रत्यक्ष अपने को वेद और ग्रंथ और उपनिषद बताते हैं। इसलिए सज्जनों, आप तो गुणीवान पुरुष हो, बच्चों को ये मत सिखाओ टाटा, बच्चों को राम राम सिखाओ। आपां केवां राम राम सा, जण आगलो हामी बोली चार बार राम राम सा, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। दो ने दो मिली जण बणी चार, दो हाथ अने दो हामले का, दो ने दो चार, बणी 20 की जोड़, 10 अने 10 हामले का, 10 अने 10, 20। और हंस र अंतःकरण रामा सामा करी, 32 दांत अने 32 हामी, 64 कळा खिली, और पछे हामी जार गळे मिली, भगत ने भगत मिली, जण मिली 7 करोड़। 7 करोड़ काई, एक मनुष्य ढांचे के परमात्मा की कृपा रोमावली है, 3.5 करोड़ और 3.5 हामले की। पहला जैसा प्रेम हमेशा नहीं रेवे, नेम धर्म थारा छाना नहीं रेवे। बरस्योड़े री बात बटाऊ बीरो केवे, काचे तागे तागो तणियो, तणिया पेली तूटे, ओछे दळ रा नाडिया के बरसिया पेली फूटे। अठीने आ जाओ, आप अठीने आ जाओ, अठीने आ जाओ। कई राम सभा तावड़े में बैठा है, तावड़ो सेवन करने वास्ते बैठा हो तो आपरी कृपा है, नहीं तो थोड़ा थोड़ा आगे बढ़ जाओ, सेण तो सांकड़ा ही भला भी आकर है। अनंत कोटि कृपा है। ये परिवार को अच्छो भाव है, परमात्मा की कृपा। संत अपनी वाणी में सुंदर प्रसंग लिखे है। संत मिलण को चालिए, तज माया अभिमान। जितरा पेंड सामी धरे, उतरा यज्ञ समान। आप सभी बोलना, दो चीजां री मैं जवाबदारी ले सकूं। जे राम राम करता कोई री जीभ घसीट जावे तो ओळबो म्हारे गळे घाल दीजियो। जे राम राम करता ही कोई रे 2 रुपया लाग जावे तो ओळबो म्हारे गळे घाल दीजियो। अठे तो मैं बाणी में इतो देखियो, जे राम राम करता ने हार्ट अटैक आ जावे तो मुकदमो म्हां पर लगा दीजियो। क्यों? के वचन पुकार पुकार केवे, करो संतन का साता। सेवा बंदगी करे संतां री, जका ने काळ निभावे माता। ये घर को काई, ये कांकड़ के नेड़े नहीं आ सके कोई, क्यों अठे संतां की सत्संग हो रही है, परमात्मा की कृपा। अनंत कोटि भगवान कृपा करी है। आज भाग जागियो आपांरो, और समय जको आपां परमात्मा के खाते में जुड़ रियो है। क्यों? अठे आपां निस्वार्थ भाव भजन कर रिया। म्हे लोग गावां, म्हारे तो स्वार्थ जुड़्योड़ो है, लेकिन आप निस्वार्थ भाव भजन कर रिया हो, बहुत बड़ा हो। सुखदेव जी महाराज वक्ता थे और परीक्षित श्रोता थे, और सुखदेव जी महाराज री कृपा करणे हूं परीक्षित को संशय मिट गयो। वो तक्षक नाग भी आयो और सब कुछ हुयो, लेकिन जको भय हो, वो भय कुण खत्म करियो? भगवान के नाम की चर्चा, श्रीमद् भागवत गीता। और भय खत्म हो गया। और ये सत्संग भय खत्म करती है, इसलिए सत्संग को संतों ने श्रोणी में रखा है। तो महाराज बड़ो सुंदर प्रसंग लिखे है। आप सभी बोलणा, बोलण में थोड़ा घणा टोडा निकल गयो तो ही चिंता मत करजो, बीज किसे हुआ देख नाखो, उंदुड़िया कोन उगे कांई, उगे ही जाए। प्रेम हूं जको भजन करियोड़ो है नी, वो तो परमात्मा के लागे है। और होशियारी रे मायने आपां भजन करां, वो कोई आज लागे ने कोई काल लागे। बट के म्हारे डिग्री की जरूरत नहीं, कठी देख लो, भगवान रा भजन करिया जका कनूं डिग्री कोन मांगी। कठी कोई उदाहरण नहीं आवे कि डिग्री बिना ती परिपाटी मिल भी नहीं सको। नहीं, ई मायने कोई जाति कुल को कारण नहीं। सिमरे जका को साईं, सिंवर सिंवर निर्भय भया र देवल दरसिया ही देखे। माई रामदास जी की बाणी में आवे, रामदास जी खेड़ापे में भजन करिया, जोधपुर जिला में। शब्द लगियो बीकानेर सिंथल धाम का महंत भागचंद जी जोशी का पुत्र हरिराम जी को। खेड़ापो कुण जाणतो, छोटो सो एक गांव, रामदास जी भजन करिया जण होयो मुलक में अमर नाम। जद संत सुंदर प्रसंग लिखे, परमात्मा की कृपा हूं आप सभी आनंद की बंशी बजाणा। आपणो करोड़ो, म्हारो करोड़ो म्हारे आडो आई और थारे करोड़ो थारे आडो आई। सबरी सीमा है, खेत की भी सीमा है और ई परकोटे में सीमा है। अब पूछ ला कोई थारे के वो म्हारे नहीं, आडी बाउंड्री है। तो अपणे जिले की भी सीमा है, अपणे राज्य की भी सीमा है, अपणे देश की सीमा है और राष्ट्र में जितना भी देश है, बांकी अलग अलग सीमा है। तो मनुष्य जन्म की कुछ सीमा है, उनको लांघणा मत। मनुष्य जन्म है, इसमें भी सीमा लागू है कि क्या करना है, कांई कोल कर आयो, भगवान कनूं चोखी तरह कोल कर और चोखी तरह माठ बांध आयो और पछा आपां उल्लंघन करां तो बीरे मायने परमात्मा को कोई दोष नहीं है। संत लिखे हैं, आज रो दिवस सखी जाऊं बलियारा। आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। हरि बोलो, अमर हो जाओ। ए आंगणो पवित्र शुद्ध भई भवना, आंगणो पवित्र शुद्ध भई भवना, हरिजन बेटा हरि रा गुण गवना। ए आज दिवस सखी जाऊं बलियारा, जाऊं बलियारा, आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। हरि बोलो, अमर जाओ। ए कथा करे गुरु अर्थ विचारे, कथा करे गुरु अर्थ विचारे, आप तिरे औरां ने भी तारे। ए आज दिवस सखी जाऊं बलियारा, जाऊं बलियारा, आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। जासी सखी जाऊं बलियारा, जाऊं बलियारा, आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। हरि बोलो, अमर हो जाओ। ए रविदासी मिले कोई बंदा, ए रविदास जी मिले हरि बंदा, जन्म मरण रा मेट देवे फंदा। ए आज दिवस सखी जाऊं बलियारा, जाऊं बलियारा, आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। ए राम जी रा प्यारा, प्रभु जी रा प्यारा, आज दिवस सखी जाऊं बलियारा। जय बोलो सतगुरु जी महाराज की, अमर आत्मा की। ओंकारा देव जकी मोत्यां महंगी राम सभा जुगो जुग जियो। बोलो राम। महापुरुष इस समय री बलियारी दी है, इस समय रो भाव बतायो कि आज दिवस सखी जाऊं बलियारा, आज मेरे घर आया है राजा राम जी का प्यारा। एक बार नारद जी विष्णु भगवान कने जार प्रसंग करियो, महाराज, मैं हर समय वीणो बजाता फिरतो रिया करूं, पण मने एक चीज प्रश्न को उत्तर कोन मिलियो कि संतां का दर्शन करने हुए कांई है। विष्णु भगवान ने कह्यो, नारद जी, ई चीज रा उत्तर तो मैं ही नहीं दे सकूं, और आप ही फिरिया करो, मैं तो ज्यादातर आपने ही पूछ्या करूं। नारद जी कह्यो, महाराज, थे भी उत्तर नहीं दे सको, जण मने उत्तर मिली की जगह? भगवान कह्यो, नारद जी, एक काम करो और आप मृत्यु लोक में जाओ और एक फलानी जगह बताऊं मैं, बी जगह एक रूंखड़े रे माथे गिरगिट बैठो है और बीने जार ओ प्रसंग कर दियो कि महाराज, संतां का दर्शन करियो कांई हुवे है। नारद जी कह्यो, महाराज, भोली बात कर दी, अरे माने क्यों फोड़ा घालो, आप ही जो उत्तर दे दो नी। कह्यो, नहीं, मैं बता कोन सकूं। नारद जी वीणो बजाता बजाता गया, भगवान रे बतौड़ी अमुक जगह पर पूग्या, एक रूंखड़े माथे गिरगिट बैठो और नारद जी खाता खाता पूछ्यो, बोल भाई बता, भगवान विष्णु भेजियो है, संतां का दर्शन करियो कांई हुवे है? इतनी एक बात बीरे कान में पड़ता ही झट ही पेड़ रे टाळे माथे बैठो, बठूं नीचो पड़ियो, पड़ता ही खत्म। नारद जी कह्यो, लो, आपां कनूं अपराध करा दियो। प्रश्न तो प्रश्न रियो, आपां कनूं अपराध करा दियो। नारद जी बठूं तुरंत निकलिया और भगवान ने जार गुस्से हूं बतलाया, हे प्रभु, संसार में तो कांई ठा झूठ को सहारो ले भी सके, कोई काम नहीं चले जणा, आप ही झूठ बोलो। भगवान कह्यो, कांई होयो? आप बतावड़ी जगह पर मैं गयो और ओई प्रसंग जार मैं ज्यों ही पूछ्यो और पूछ ऊभो होयो न वो गिरगिट पेड़ रे माथूं नीचो पड़ियो, वो तो खत्म हो गो। भगवान ने कह्यो, नारद जी, ई चीज रे मायने मैं ही हिस्सेदारी नहीं रख्या करूं। ए हाण लाभ जस अपजस जन्म मरण विधि का खेल है। हो सके बीरी मृत्यु आवड़ी और अठीने थारो पूगणो हुयो और बीरी मृत्यु आई, अब भी हो सके। थे मने ओळबो क्यों देवो? नारद जी कह्यो, जण मारे प्रश्न को कांई हुयो? भगवान कह्यो, नारद जी, एक जगह और जाणो पड़ी थाने। जाओ, भले ही 5 दिन रुक कर बठे जाओ। एक मृत्यु लोक रे मायने एक सेठां की बढ़िया हवेली है और उस हवेली के आगे एक चांदी को पिंजरो है और पिंजरे रे मायने एक सुओ बंद है और वो सुओ उठणे को समय है सुबह 4 बजिया और सेठां को पढ़ौड़ो है और वो राम राम आपरी भाषा में बोले, बी सुए ने थे जार ब्रह्म मुहूर्त में पूछज्यो और वो सुओ आपरे प्रश्न को उत्तर। नारद जी कियो, महाराज खमा सा, बी गिरगिट को कोई धणी तो कोनी, बी सुए रे लोग धणी है। जे मैं पूछता ही गिरगिट आली हिसाब बात होगी नी तो मने पाछो कोई आवण दे कोयनी। भगवान कियो, नारद जी ठीक, प्रश्न थे लेर आया के हूं थारे हामी आयो? अब प्रश्न को प्रश्न ही राखणो है, जणे तो मत जाओ, अर उत्तर चाहिए, जणे कर्म तो थाने करणा ही पड़ी। ठीक है, मिली मोड़ो बेगो देर लाग सके, पण अंधेर कठी नहीं है, थाने जाणो ही पड़ी, यूं थारे प्रश्न को उत्तर मिले कोनी, वो सुओ ही प्रश्न को उत्तर दे सके है। वा रे गिरधर गोपाल तेरी माया बड़ी अटपटी, झटपट लखी न जाय, जे झटपट लख लेवे तो सगळी खटपट मिट जाय। और संत लिखियो है, सांवरा थारी लीला रो पायो नहीं पार, भेद कोनी जाण्यो रे दयालु भगवान। इंद्र कोप कियो ब्रज माते, बरस्यो मूसळधार, नख पर गिरवर धार्यो रे दयालु भगवान। नारद जी इतनी बात सुणर मन में विचार करियो, जाणो तो पड़ी। पहल की बार नारद जी गया जणे पांवडा बड़ा खाता उठे, पण अबके पांवडा तो धरे, पण पग लारा नी पड़े। अरे मन में सोच्यो, जे ओ प्रश्न पूछता ही वो सुओ खत्म होगो। जणे नारद जी पाछा फिर भगवान ने पूछ्यो के मने इतो तो थे बता सको, वो सुओ तो कांई 4 बजे उठे, पण बीरा मालिक कणाक उठे? कियो बे हवा घंटो दिन चढ़े जणे उठे। नारद जी कियो ठीक है, जित काम निपटार आ जावां आपां। हैं? अब सज्जनां, ब्रह्म मुहूर्त, सूर्य भगवान उगणे 72 मिनट पहली लागे। और वो है ऋषियां को उठणो। और बिण समय बी मुहूर्त में उठर कोई स्नान करे, ऋषि स्नान हुवे। अब जरूरी नी बुढ़ापे रे मांयने शरीर कियो नी करे, और स्नान आप पाणी नी कर सकां, कोई प्रकार को दोष नहीं है। आप उठ जाओ और परमात्मा ने पुकार करो, हे प्रभु, वो जल को स्नान तो मैं नी कर सकूं, पण थारे राम रूपी नाम रो स्नान मैं बैठो बैठो इस समय में जरूर करूं, आपरी कृपा हुई जाए। इतनी भगवान की कृपा है। जण भगवान कियो, नारद जी, बीरा मालिक है जका सवा घड़ी दिन चढ़े जणा उठे, थे जाओ, भले ही वो तने जवाब तो सुए हूं चाहिए, मालिक को थाने कांई करणो है। नारद जी कियो, मालिक वाली बात तो मैं म्हारी हिसाब हूं पूछी। अब नारद जी गया, बतावड़े अनुसार टाइम पर पूग्या, हवेली रे आगे पूग्या, पिंजरे रे मांयने सुओ बंद। नारद जी ने देखता, नारद जी नारायण नारायण करियो और वो ही आपरी भाषा में राम राम करियो है। और संत लिखियो है, राम नाम री औषधि खर्चा नहीं खूटे, अरे अंधेरे में रात रा चोर भी कोनी लूटे। ई राम नाम री औषधि रे प्रताप हूं कर्मा भगवान ने खीचड़ो खिलायो। बा कर्मा कोई इटली, जर्मनी, फ्रांस में नहीं, बा कोई सतयुग, त्रेता, द्वापुर में नहीं। ई कलयुग में भारत, राजस्थान, नागौर जिला, मकराणा कने कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, 20 अगस्त 1615 को जन्म हुयो और खोजी जी ने संतां रो शब्द लाग्यो, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी। भारत में चार धाम है। सतयुग की देह ने बद्रीनाथ नर और नारायण ने भगवान का भजन किया। उत्तर रे मांयने आपां सतयुग की देह ने बठे आपां बद्रीनाथ भगवान का दर्शन करां। और त्रेता युग की धाम में रामेश्वर ज्योतिर्लिंग दक्षिण के अंदर स्वयं राम जी ने पाप को खत्म करने के लिए, पुण्य को स्थापित करने के लिए जब लंका पर चढ़ाई करने की सोची तो सबसे पहले इष्ट देव राम शंकर भगवान को सुमरण कर और रामेश्वर ज्योतिर्लिंग की स्थापना कर पूजा पाठ करिया। और याद करो, द्वापुर की धाम में द्वारकापुरी पश्चिम के अंदर 56 करोड़ यदुवंशियों की राजा भगवान कृष्ण की नगरी द्वारकापुरी और कलयुग के अंदर मेन उदाहरण है जगन्नाथपुरी। पूर्वी धाम, पहली उड़ीसा कहता, आजकल ओडिशा के वहां जगन्नाथ भगवान, बड़ा भाई बलभद्र जी, बहन सुभद्रा जी को मंदिर आज के दिन प्रमाणित चीज पर देखने ने मिले है। अनंत कोटि महापुरुषों की कृपा। और नारद जी बठूं निकलता निकलता गया, वो सुओ ही आपरी भाषा में राम राम करियो। नारद जी आपरी भाषा में बोलियो, भाई कीकर है? जण वो आपरी भाषा में कह्यो, बढ़िया, सब ठीक ही है। कियो थारे मालिक कणाक उठे? कियो मालिक को आपणे कांई मतलब है, आ तो टाइम है भजन करण की। भोजन करण आळी टाइम हुई जण मालिक उठ जाई और आपां ने भोजन कर दाई, भजन करण आळी टाइम मालिक री जरूरत ही कोनी। म्हारा सेठ जी है जका 1.25 घंटो दिन चढ़े जणा उठे है और मने तो भजन करणो है और सेठ जी हो सके लारले जन्म में हला भजन करिया जण बे आनंद भुगते है। भाई, कोई अच्छा कर्म करणे ऊं मोदी जी आज देश रा प्रधानमंत्री बण्योड़ा है। अब केवे हगळा ही है चाय, चाय, कई उदाहरण लावे, पण मैं तो एक ही चीज मानूं, पूर्वला पुन तकड़ा है और पुन रे प्रताप ऊं ई आ संसार रे मांयने कृपा है। अब कोई तो बां पुनां ने खर्च करे, अर पाछा पुन कीं करे कोनी, जणे एक दिन जेब ही खाली हो जावे, अर कई भी खर्ची करबो करे, भेळा थोड़ा थोड़ा और ही कमाबो करे, जणा जेब भर्योड़ी री भर्योड़ी रह जावे। अब नारद जी कियो, भाई, मने एक प्रश्न को उत्तर चाहिए। कियो, महाराज, थाने प्रश्न को उत्तर हूं देऊं? महाराज, मने तो जूणी पक्षी आळी मिली है, मने तो जूणी पक्षी आळी मिली, मैं थाने कांई उत्तर देऊं, मैं तो खुद थां कनूं उत्तर चाहिए। कियो, नहीं, आओ संतां, आ जाओ, राम सा, अठी आ जाओ, आ जाओ, आ जाओ। भोजन कर लियो? जय हो। राम महाराज, राम महाराज। आओ, आओ। नहीं, नहीं, बडेरा आदमी हो और सत्संगी हो, वैसे आप सत्संगी सब हो। पधारो, पधारो। नहीं, नहीं, अठे मतलब बरोबर ही सुणीजे, थोड़ो घणो मंच में ज्यादा ही सुणीजे, सुणण आळे में तो घणो थे, बान बणाओ तो ही कोई एड़ी चले कोनी, क्यों आपां कोई पहली बार तो मिलिया कोनी। बोलो राम, जो आपरी इच्छा, जेड़ी मन रे मांयने परमात्मा री कृपा प्राप्त करणी है, जेड़ो खजानो है। और सुओ कह्यो, नारद जी, मैं आपरे कोई प्रश्न को उत्तर नहीं दे सकूं। अर इतो ही आप जिद करो तो पूछो कांई प्रश्न है। नारद जी प्रश्न तो घणी छोटो कियो, पण पूछता निरी टेम लगाई। एक बार नारद जी कह्यो के भाई, संतां का दर्शन करिया ऊं, अठे तांई बोल रुकगा हा। क्यों नारद जी डरियोड़ा हा के पूरो बोलता ही ओई कठी गिरगिट आळी नी हो जावे। सुओ कियो, महाराज, हाल प्रश्न पूरो नहीं हुयो है। नारद जी कियो, मैं पूरो कह तो देऊं, पण एक हंको है। के हंको है जण महाराज, हंको मेटावण आया के हंके रे मांयने कीं भेळण आया? आप तो पूरी बात कह दो के भाई, मने ई प्रश्न को उत्तर चाहिए, बोल बता, संतां का दर्शन करियो कांई हुवे है? अर सुओ चोखी तरह नारद जी ने देखता ही, इतो प्रश्न सुणता ही, जठे बैठो बठे ही प्राण मुक्त है। नारद जी कियो, लो, दो अपराध तो निरोगा कर दिया, दो अपराध तो आपां निरोगा कर लिया, टेम अठूं निकळ जाओ, ठीक में रहे। विष्णु भगवान कने जार नारद जी ठीक ओळबो दियो, कियो प्रभु, ठीक है, वो तो जंगल में गिरगिट हो, सेठां की हवेली में चांदी के पिंजरे में सुओ बंद और बड़ो समझदार जीव और राम राम करण आळो जीव और म्हारे हाथों थे अनर्थ कराए। अरे हाल म्हारे प्रश्न को उत्तर मिलियो नहीं। विष्णु भगवान कह्यो, नारद जी, मैं 2 मिनट सोचूं, थे खड़ा रहो। भगवान रे किसो सोचणो, पण नारद जी ने विश्वास मजबूत कराणो हो। भगवान थोड़ो सो सोचण को बहानो बणार कियो, नारद जी, अब यूं है, बुरो मानजो मती, होणहार बलवान है, कर्मां की रेखा टाळियोड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुळे, हरिचंद जैड़ा राजवी एक दिन हरिजन घर नीर। अरे गुरु वशिष्ठ जी विश्वामित्र जी जैड़ा लिख लिख लगन धरे, होणहार इती बलवान है के सिया को हरण मरण दशरथ को बड़ बन बन राम फिरे। नारद जी, थाने एक पेंडो और करणो पड़ी। नारद जी कियो, क्षमा चाहूं प्रभु, ई काम वास्ते पेंडो मैं भाळे करूं कोनी। भगवान विष्णु कियो, नारद जी, एक बार थे और जाओ, जाओ, भले ही 2 महीना रुक कर जाता रहो, पण एक जगह जाणो पड़ी। भारत भूमि रे मायने, मृत्यु लोक रे मायने एक एड़ो नगर है जको राजा को राज है, और राजा एड़ो राज करे के प्रजा हगळी वाह वाह करे, भाई राजा राज कांई करे, वो तो राम राज एड़ो राज है। बां राजा रे 65 साल री उम्र गुजरी, जण परमात्मा की कृपा कोई कमी नहीं, एक संतान कोनी हुयो। और अबे परमात्मा की कृपा थोड़ी समय पहली राजा रे एक कंवर को जन्म हुयो है, वो कंवर थाने प्रश्न को उत्तर दे सके। नारद जी कियो, बाप जी, कने ही राखो थारो प्रश्न। 65 साल तो कृपा हुई है। अर बड़े बीता मंगलाचार माया बहना करे है, अर ढोल नगाड़ा बाजे, अर मैं प्रश्न कोई आज पूछूं ने कोई काल। भगवान विष्णु कियो, नारद जी, थाने प्रश्न रो उत्तर लेणो जणो तो थाने जाणो ही जब पड़ी। नारद जी मन में विचार करियो, आपां मृत्यु लोक में फिरां, आपां ने कोई पूछे ही है कि संत दर्शन करियो कांई वे, अर उत्तर आपां ने लेणो पड़ी। नारद जी कियो, वे नदी के हालो भाई। और नारद जी निकलिया है। अर बे हनुमान जी ज्यूं संतां का भावक जीव हा, और राजा ने जद खबर पूगी के आपणे घरे नारद जी जैड़ा ब्रह्म ऋषि आवे, और राजा राणी के साथ में ढोल नगाड़ा के साथ में 2 किलोमीटर सामी जा, रेजा बिछा र गुलालां छिड़क और बधावणा कर नारद जी ने घरे लाया। नारद जी कियो, वा रे सांवरिया सेठ, मनुष्य जन्म तो बिरला ने मिले है, पण कई तो बाजी जीत गया और कई बाजी हार गा है। एक शब्द ऊं जीवन रो कल्याण हो जावे है। और नारद जी ने चोखी तरह सिंहासन पर बिठाया है और नारद जी री फुल आवभगत करी है और नारद जी री मनचाही सेवा करी है। और नारद जी बठे कम कम 15 दिन निकाल दिया। पण नारद जी मन में विचार करियो, ई मंगलाचार में ओ प्रश्न पूछां, जे गिरगिट आळी री सुवाळी हो जावे तो मामलो बड़ो गड़बड़ हो जावे। वा रे सांवरिया सेठ गिरधर गोपाल, ऐसा ऐसा हीरे लाई घट मां सोवे, ऐसा ऐसा हीरे लाई घट मां सोवे, जंवरी बिना हीरो कुण परखे वो, जंवरी बिना हीरो कुण परखे, थारो रे राम घट माही बायर काई भटके, थारो रे सांवरो घट माही बायर काई भटके। अरे सतोगुणी है, तमोगुणी है, रजोगुणी है। कई तो सतोगुण ने रजोगुण ने हंभाळिया ही कोनी। अरे तमोगुण में असी काढ़ दी, तो भाई में परमात्मा रो काई दोष हुवे है, हैं? अनंत कोटि कोई तो अठे ताई ऊंचा पूग्या ही कोनी। अरे कोई आंखें ऊंचा पूग अर ब्रह्म रो ज्ञान कर लियो। धर्मी वां मेरा हंस रेवाया, जां नहीं चंद नहीं सूरज नहीं धूप नहीं छाया। अरे कई अठे ताई सफर करियो है, तो ई मायने जितो आपां सफर करां, जितो पाणी रे मायने पग टेकां, बठे ताई पाणी रो अनुभव हुई। अरे अठे ताई हुई जणा कह दे, अठे ताई ठंडो लागी, अठे ताई जाओ जणा अठे ताई ठंडो लागी। अरे चोखी तरह एडी लगा र चोटी ताई सत्संग रूपी दरिया में गोतो लगाओ, तो यूं उचित और संसार में कोई जगह है कोई नहीं। अब नारद जी री सब सेवा करे, पण नारद जी रे लिलाड़ माथे थोड़ी घणी चिंता दिखे। अब राजा हा, 24 घंटा मिनखां पर नजर रहती। जण राजा कियो, नारद जी कूड़ो मत मानजो, एक बात मैं थाने कह दूं, म्हे तो मृत्यु लोक रा जीव हां, काई ठा कई प्रकार की चिंता ही हो जावे। थे ब्रह्मा जी रा मानस पुत्र, नित प्रति परमात्मा री कृपा, पण थारे लिलाड़ माथे की चिंता है? नारद जी कियो, लो, ए आपां ने ओळख लियो है। अब कई आदमी बोलण की जरूरत कोनी राखे, चेहरो देख र बता दे के ईरा भाव है जका ए है। हैं? अनंत कोटि कृपा। नारद जी कियो, चिंता तो काई है, नी तो चिंता तो है भी परी है। राजा कियो, नारद जी, सब चीज आपरी कृपा प्राप्त कर ली, एक कृपा थे और करो। के काई? म्हारे 65 साल री उम्र में परमात्मा की कृपा हूं घर में किलकारी गूंजी है। अर शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हृदय सूना, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, गज सूना बिन दंत, सरवर बिना हंसा सूना, घटाज सूनी दामनी, बेताल के विक्रम सून, तो घर सूना बिन कामड़ी। शशि नाम चंद्रमा न बोले, बी बिना रात सूनी लागे। और ज्ञान बिना हृदय सूनो लागे। परिवार घणो ही सक्षम हुवे, लेकिन घर रे मायने किलकारी नहीं गूंजोड़ी हुवे, जिद वो परिवार की शोभा नहीं हुवे। और घर रे आगे वृक्ष ही घणो ही तकड़ो है, पण पत्ता बिना वृक्ष की शोभा कोनी, हाथी की दांत बिना शोभा कोनी, सरवर की हंस बिना शोभा कोनी। घटाज सूनी दामनी, घटा नाम बरसात ने केवे, दामनी नाम बिजली ने केवे। घड़े गाजे नहीं जणा बरसात की शोभा हुवे, और घड़े गाजे नहीं, बिजली चमके नहीं रे, एकदम मूसलाधार बरसे जण महाराज बा भी शोभा हुवे कोनी। घटाज सूनी दामनी, बेताल के विक्रम सून, तो घर सूना बिन कामनी। महाराज, घर में आदमी भले ही 15 की बजाय 20 हो जाओ, जित एक लक्ष्मी गंगा नी वे, जित भी घर की शोभा वे कोई नी। तो महाराज, आपरे काई चिंता है? मैं तो कह तो दियो क्षमा चाहूं, पण कीं न कीं आपरे चिंता है। नारद जी मन में विचार करियो, चिंता आज को लागी ना, चिंता लाग्या ने खासा टाइम होया है। अब राजा कियो, नारद जी, बाकी थे ज्यूं है, एक कृपा थे और कर दो। म्हारे 65 साल री उम्र में घर में किलकारी गूंजी है, तो अब राजकुमार ने आप आशीर्वाद देवो। अरे अब थाने ठा है, राजा आदेश करता ही राणी आपरी दासियां के साथ में राजकुमार ने लार नारद जी री गोदियां में दियो है। नारद जी हामी झांक्या के थू थू, भगवान मोड़ो भले देवो, पण दे जाणियो है भाई। हैं? वाह वाह, रूप तो पछे रूप ही दियो, रूप आदमी रो आधो भाग हुवे है। अब वो राजकुमार उम्र में तो कम ही हो, पण वो नारद जी रे हामी देख देख और मुंडे री मुस्कान हूं हंसे। नारद जी मन में विचार करियो, इनो प्रश्न कीकर पूछीजे? जे अठे पूछतां ई जे गोद्या रे मांयने जे गिरगिट आळी सुवाळी बात होगी नी, तो हरबर हगळी है नी, ब्याज सूधी पाछी ले। हैं? राजा कियो, नारद जी आशीर्वाद देवो। नारद जी आशीर्वाद तो दे दियो, पण नारद जी मन में विचार करियो, अठे आपां आई गया, अर आपां प्रश्न को प्रश्न लियां पाछा जाता रह्या जणा तो पाछा आणे रो औचित्य कांई है? नारद जी बी राजकुमार ने कह्यो, भाई, मैं तने एक प्रश्न पूछणो चाहूं, तो उत्तर दे। वो आपरी तुतली भाषा में बोलियो, मलाद हुकम कर लो। कियो देख भाई, संतां का दर्शन, अठे कह न नारद जी रुकगा। संतां का दर्शन करियाऊं, अठे कह न ओरूं रुकगा। अब नारद जी आंख मीचर पूछी परो, कियो भाई, संतां का दर्शन करियाऊं राजकुमार कांई हुवे है? अर इत्ती बात कहता ही नारद जी आंख खोल झांकिया, आगे वो चेहरो एकदम खिल्योड़ो। नारद जी ने ठा पड़ गयो, जाणतो जणा अठे तांई जातो रहतो। अब जातो ओ कोनी। अब नारद जी निर्भय निरोगी डकार ली, कियो भाई, म्हारो प्रश्न तो सुणियो? कियो महाराज, हूँ सुणियो। संतां का दर्शन करियाऊं कांई हुवे है? आ हगळी कृपा है जकी संतां के दर्शन की कृपा है। मैं एड़ी 84 योनि रे मांयने गिरगिट बण्योड़ो हूँ। और हियाळे र उनाळे र कांटाळा रूंखड़ा रे माथे र 12 महीना में कई बार रंग चेंज करतो। अर महाराज आप ही बी जगह पधारिया, अर ओई प्रश्न मने पूछ्यो और आपरा दर्शन होता ही म्हारी बा गिरगिट आळी जूणी तो टळ गई। ए महाराज, संतां के दर्शन करण का ही प्रताप है। नारद जी कियो, आपां भगवान ने कुछ गुस्सो कर दो, शब्द कह दे, बे तो गलत कह दिया, कमी तो आपां की ही। बोल भाई, पछे कांई हुयो? कियो महाराज, संतां के दर्शन को इतो पुण्य प्रताप हुयो, दोबारा मने पक्षियां रे मांयने योनि मिली, बड़े श्रेष्ठ पक्षी मिली, और बा ई श्रेष्ठ पक्षी एक पूंजीपति सेठां के घरे चांदी के पिंजरे रे मांयने मने जगह मिली। पण बठे भी आकाश में सुबह सुबह म्हारो भाईपो उड़तो जण म्हारो जीव बड़ो दुख पांतो के बे संत बठे तो आयगा, पण अठे आर कणे कृपा कर दे नी, तो कांई ठा आ पक्षी आळी जूणी टळ जावे। महाराज, पहली बार आया जणा थे खाता खाता आया, अर फटोफट मने प्रश्न पूछ लियो। दोबारा आया जणा थे थोड़ा घणा खाटा मीठा हूर आया, अर प्रश्न पूछ्यो जणा दो बार में रुकता रुकता पूछ्यो, और पूछण आळी सुबह की टाइम ही 4:30 बजे, और पहली थे मने पूछी के भाई थारा सेठ जी उठे कणा के, जण मैं कियो हवा घंटो दिन चढ़ियो उठे। और थे मने ओई प्रश्न करियो, अर मैं चोखी तरह थारा दर्शन करता ही बा सुवाळी जूणी म्हारे टळगी। अर महाराज, मने मानखा रे मांयने अवसर मिलियो, कोई मानखो किरे घरे, एक राजा रे घरे 65 साल कृपा हुई है, और ये सब संतां के पुण्य प्रताप का ही खेल है। यदि आप नहीं दर्शन देता तो म्हारो जीवन सुधरतो कोनी। मैं तो चरणां रे मांयने कोटि कोटि वंदन करूं, माथे ऊपर हाथ धर और आपरो मने चेलो बणाओ, ए संतां का ही पुण्य प्रताप है। क्योंकि मने 10 साल रे मांयने कुर्सी माथे बैठणो है, पण मने कुर्सी माथे बैठ और गुरुमुखी राज करणो है, मनमुखी राज करणो नहीं है। ई वास्ते आप आशीर्वाद देवो और जका मनमुखी राज करिया तपेश्वरी, राजेश्वरी, राजेश्वरी, नरकेश्वरी, जका गुरुमुखी राजा राज करिया, जका रा संसार में नाम अमर हो गया है, ये संतां को ही पुण्य प्रताप है। नारद जी कियो, अबे तो 15-20 दिनां की बजाय महीनो रुकां तो कीं कोनी। आपां की कृपा हगळी होय चुकी है। नारद जी चोखी तरह आशीर्वाद दे और नारद जी भगवान कने जा दंडोत प्रणाम करियो, महाराज गलती थारी कोई नी, गलती म्हारी है। अर थे म्हारा दर्शन दे देर कई जीवां रो उद्धार करणो चावे हा, और कोई राजकुमार हो जको संतां के दर्शन के पुण्य प्रताप हूँ 65 साल री उडीक हूँ राजा रे घर में किलकारी गूंजी है। जण के आज दिवस सखी जाऊं बलिहारा, आज मेरे घर आया राजा राम जी का प्यारा। अठे हुयो कांई, आंगणा दो है, एक तो आंगणो, एक अंतःकरण को आंगणो है। अब कित्ती होराई वे, ओ आंगणो तो दिखे के कठे कठे कचरो है, ई आंगणे रे मांयने आ नेत्र हूँ नहीं देख सको, ई आंगणे ने देखणो है तो नेत्र बंद करो, और बंद करो जण ठा पड़ी के आपां रे मांयने कांई कांई कुबध रूपी रूंखड़ा है, बाने हटाणा है, और सुबध रूपी आंबे को वृक्ष लगाणो है। अब पोया तो पेड़ बबूल का, अर आस करे आंबे री, मैं तो कोई आज लागतो देखियो ने कोई काल लागतो देखियो। रूंखड़ो तो आपां ने खुद ने लगाणो ही पड़ी, खुद आळी कृपा बिना तो ये कृपा सफल हुवे कोयनी। जण के आंगण पवित्र शुद्ध भई भवना, अब भवन दो, एक भवन वो है, एक भवन वो है। बड़ो निरोगो भवन बणायो है, बंगलो अजब बणायो। महाराज जी रे मांयने नारायण बोले, इस बंगले के 10 दरवाजा, बीच भवन का खंबा, आऊं तो जाऊं तो कछु नहीं दिखे, ओ भी एक अचंबा। आंगण पवित्र शुद्ध भई भवना, हरिजन बैठा हरि का गुण गवना। अब हरिजन दो है, एक तो हरिजन जाति हूं है और एक हरिजन भगवान का भजन करने वाले ने हरिजन की संज्ञा देवे। कबीर साहब लिखियो, मिले तो हरिजन मिलजियो और दुर्जन तो दूरा ही रीज्यो। हैं? हरिजन मिलिया हर्ष घणेरा और दुर्जन मिलिया दुख दोय। या तो झूठ कपट सिखाई या कोई निंदा करी। कबीर साहब इतो दूरा दूर कह दियो कि निंदा करने वाले ने तो आंगणे महीने कुटिया छवाई राखा तो ही पोसावे, नहीं तो महीने की तिणका लागे, नहीं पाणी लागे, नहीं साबुन का पैसा लागे। राजा भरतरी कह्यो, उण घर जाईजे बैरण नींद, जके घर राम नाम नहीं भावे। के तो जाईजे राज दवारे, के रसिया रस भोगी। म्हारो लारो छोड़ दे निंदरा, बण गयो रमतो जोगी। भरी सभा में कूड़ो बोले, निंदिया करे पराई। वो घर हमने तुमको सौंपा, जाईजे बिला बुलाई। ऊंचा मंदिर मेल सखी री, कामनी चंवर ढुलावे। म्हारे संग काई फिरे भटकती, राख में दुख पावे। केवे भरतरी सुण म्हारी निंदरा, या नहीं तेरा वासा। राज छोड़ने भेख धारियो, अबे तो केवल एक राम मिलण की आशा। जण के भरतरी भूप, भूप केवे राजा ने, भूप भया बैरागी, तन हो गयो त्यागी र मन हो गयो बैरागी, आ सुरत जिकी साहिब हूं लागी, अमर हो जाओ। जण के आंगण पवित्र शुद्ध भई भवना, हरिजन बैठा हरि का गुण गवना। कथा करे ने अर्थ विचारे, आप तिरे र औरां ने भी तारे। करने दंडोवत है। और झुकणो कोई कम चीज मोटी कोनी है, लेकिन झुकणो भी आणो होरो कोई नहीं। एक तो काम कियोड़ो करे रे, एक मते हूं करे, हजार हाथ रो फर्क है। अनंत कोटि भगवान कृपा और आशीर्वाद बरसाया करे। जण महापुरुष लिखियो है, करने दंडोवत गुरु रा चरण पखारूं, तन मन धन निचरावळ वारूं। के रविदास ऐसा कोई मिल जावे बंदा, तो के जलम मरण का मेड़ देवे फंदा। अब भगवान बहुत सुंदर कृपा करी है। बोलो सतगुरु जी महाराज की। संत मिल्या इतना टळे, काळ जाळ जम चोट। शीश निवाया गिर पड़े, भई लख पापन की पोट। अब संत आवे, करे काई? सत्संग करे। और आप तिरे औरां ने भी तारे। और सत्संग री महिमा ईश्वरराम जी महाराज अपनी वाणी में बतायो है। ईश्वरराम जी महाराज मूंडवे रे मांयने, मेघवंशी समाज रे मांयने विक्रम संवत 1909 ब्रजांगराम जी कटारिया परिवार में जन्म लियो। और रोल गांव में सुखराम जी महाराज जलवाणिया जाटां मूं भगत हुया। अचलराम जी रे, ईश्वरराम जी रे गुरु सुखराम जी री कृपा भई। अचलराम जी जोधपुर में बागवान कच्छावा माली समाज में पूगता पुरुष हुया। तो ईश्वरराम जी अपनी वाणी में लिखे कि आ सत्संग काई है? अजी भाई सत री संगत गंगा गोमती, सरस्वती काशी ने प्रयागा। कई पापीड़ा इण में उबरिया, करे जमड़ा रा भागा। ए सत री संगति गंगा। सतसंग नारद जी री कीनी। विष्णुपुरी बैकुंठ में सुरपति आदर दीनी। सत री संगति गंगा गोमती, सरस्वती काशी ने प्रयागा। कई पापीड़ा इण मांई उबर्या, डरे जमड़ा रा भागा। ए सत री संगत गंगा गोमती। हरि बोलो, अमर हो जाओ। आगो बात। हे रतना ने करमा सबरी भीलणी, धना पीपा ओरू नेमा। सतसंग रे परताप से पाई सुखड़ा री धामा। सत री संगति गंगा गोमती, सरस्वती काशी ने प्रयागा। कई पापीड़ा इण मांई उबर्या, डरे जमड़ा रा भागा। ए सत री संगत गंगा गोमती। आप थोड़ा थोड़ा आगे पधारो, लारे सभा मोकळी है, थोड़ा थोड़ा आगे पधारो। जिण भूमि से संवरो नीसर्या, रज चरणां री लागी। चरण परस आईला ऊपरी, दिल री दुरमत भागी। सत री संगति गंगा गोमती, सरस्वती काशी ने प्रयागा। कई पापीड़ा इण मांई उबर्या, डरे जमड़ा रा भागा। कन्या चित लागी। सतसंगति परताप से उपमा भेंट चढ़ाई। सत री संगति गंगा गोमती सरस्वती काशी ने प्रयागा। केई पापीड़ा इण मांई ऊबरिया करे जमड़ा रा भागा। हे सत री संगत गंगा गोमती। हरि बोलो, अमर हो जाओ। धूड़ धरे गज शीश पे ईश्वर मन भाई। जिण रे रज से अहिल्या ऊबरी, वो रज सोधे गजराजी। सत री संगति गंगा गोमती, सरस्वती काशी ने प्रयागा। केई पापीड़ा इण मांई ऊबरिया, करे जमड़ा रा भागा। हे सत री संगत गंगा गोमती। रामा, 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 रामा। जय बोलो सतगुरु जी महाराज की।